देखे जा, रायड़ो बा, रायड़ो बा। रायड़ो तो काई मारू बंडा कोनी, पहली बात तो ए करूं मैं रो बढ़िया बळीतो कर दीजो को सासू जी जी खुश एकदम। के रायड़ो तो नी बांडो तो की कोनी, अलबत चूल्हा वास्ते बळीतो तो कर दियो। ई वास्ते मैं काई करूं, इको बळीतो कर दूं, नी तो सूखो लकड़ो है ना, जको बळीतो वास्ते काम आई, जको पूरो सूखो लकड़ो कर दूं, बढ़िया ईरो बळीतो मैं। बीनणी काई करे रे? ए बीनणी, ए, काई करे तू? हैं? मैं लकड़ो तोड़ूं। केड़ो लकड़ो तोड़े? ओ लकड़ो दिखे तने? तो लकड़ो। अरे भोगरो घेरा तोड़े है। तो काई है, लकड़ो कोनी काई, खंबा काई जको? आगे जा। आ मारी जीव जोग पीपळी है। केड़ी पीपळी? हैं? हटा। कौन पीपळी? आगे रख, आगे। थारो भोगरो तो खराब नी होगो? क्यों, भोगरो हो जा मारो तो। हे भगवान, मैं पीपळी री पूजा करूं, हैं? थाने ध्यान है, पीपळी री पूजा करूं, अगरबत्ती करूं, पाणी कूडूं, पछे मैं रोटी खाऊं, हैं? ओ, पीपळी बाटे। ओ, पीपळी, माफ कर दे मने। काई माफ कर दे, मैं बळीतो करूं। थारो दिमाग खराब है। मारो तो हवाले थाणो खराब है कि या बता। पीपळी घाव कर ले, हैं? तो काई हो गयो, घाव कर तो? घाव काई कर तो इन पूरा मांडू बार। तू पीपळी ठोक जाए, मारे ठोक। मारे ठोक? हाँ। आ तो थाने क्या ठोकूं मैं? ए, पीपळी ठोकूं। आगे, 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 आ तो ताके है काई आगे। बताओ। मारी पीपळी, मारी आ पीपळी है काई? सूखी लकड़ी। पीपळी है, पवित्र, पवित्र। तो पवित्र मैं ही घणी हूँ। काई पवित्र तू? तो के पवित्र पीपळी? आ मारी है नी पारस पीपळी, पवित्र। वो बड़ा काई है, पारस अन पीपळी। पारस पीपळी है, पवित्र, पूजन वाली, पूजन वाली। ओ, हाँ। ये के डालियां और पूजो थे, एक आप तो। हाँ, डालियां पूजा। और इने पाणी पाऊं, हिनान करिया बिनो इने कने आऊं नहीं। अगरबत्ती करूं, पाणी कूडूं। थे कदी लोटो पर पाणी मन तो कोन पायो, पीपळी ने पाणी पाओ सूखा खेजड़ा। कने पाणी पाऊं। तो? क्यों? तो इन काई कोनी? कोनी। तो ये इन क्यों पाओ थे पाणी? आ पीपळी। अरे पूजा करो। काई दिक्कत को पूजा करो थे। कबाड़े आगे, आगे, आगे। हाँ, थे एड़ो काई करो इन जको थाए पूजा आ करो। ए पारस पीपळी थोरे दिमाग में नहीं आवे। हाँ, और पीपळी रे घाव घालना और 100 गाय री हत्या करनी बरोबर है। सोच ले। हत्या, हत्या तो हाँ। रात में करूँ कोनी। इने नी नहा धोन पाणी कूड, अगरबत्ती कर। हाँ, तो मैं नहा पीपळी है। मैं नहा धो रही, बार बार बळीतो करूँ। तार दिमाग खराब है। मारो क्यों दिमाग खराब है? नहा धोन बाडे ने आई, हैं? अरे, नहा धोन फूटरी में लोटो पर पाणी घालियो कोनी। तो पाणी काई घाले? हैं? मारे बळीतो करनो है। बळीतो करनो नी, तो वै देख, हामी बावली उबा। मैं तो मारे चोखो लाग्यो या सूखो सूखो। हाँ, सूखो सूखो कोनी, ऊपर आँख खोल दे। ऊपर काई देखे? हाँ। पत्ता है वा। पत्ता? तो? जब जीवतो दरखत रा घाव किकर घाले बता तू? एंग जीवतो है, बळीतो कराई नहीं, रोटी नहीं जीमा, भूखा ही मरा। बाढ़ चीज बाढ़, बालनी चीज बाल। बालना नहीं होया करे। तो काई करना री वे जना? पीपळी पूजा री होया करे। हाँ। पीपळी री कोई पेड़ा री कदी पूजा करता, बळीता हुए, बळीता। बळीतो वे, बळीतो बावळिया रो वे, खेजड़ी रो वे, जको तो तू बाढ़े कोनी। अरे मारी पीपळी रे घाव घालने आई, होचनी बात है तो। तो होचनी काई बात है, मैं तो होच लो। मैं क्यों बळीतो करूँ, सासू जी खुश हो। हाँ। लेकिन सासू जी खोड़ी लाई हदे, काम सासू जी खुश हो जाई, जको सासू जी रे गर्दन माथे कुल्हाड़ी चलाऊं। अबे सासू जी घणी खुश हो जाई। अब मैं थाने गर्दन माथे थोड़ी यहाँ रखी हूँ कोई यहाँ। गर्दन माथे, आ, गर्दन माथे ही रखी और कट रखी? क्यों? ओ तो पेड़ है, मैं क्यों बळीतो करतो। तू पेड़ वाली है, थने कोई ठा पड़े। थने चेतो कोनी। चेतो की कोनी, हाँ। चेतो ही जो मैं कोई बेहोश होड़ी थोड़ी हूँ। अरे तू बेहोश बत्ती है। है ना, पहली बात पूरा हुकेड़ो डांकड़ो। ओ हुकेड़ो डांकड़ो है नी, तो बीने हरियो भरियो मैं पाणी कूड। हरियो भरियो की कोनी देखो। ए देखो। अरे हुकड़ो कोनी मती बात। पत्ता है झड़िया, वो कोई बात तो हुकड़ो हो रियो, बड़ी तो मारी बात हुण तू नीचो राख। ओ दांतलो, इरे टच मत कर दांतलो मारो। क्यों? मार कालजे में टच होवे हमन ले। कालजे में जब हाँ, हाँ, हाँ। इने टच करे नी, जब मार कालजे में जब उठे, मारी पीपली, पारस पीपली, पूजा वाली पीपली, पाणी कुडन वाली पीपली, दिया बत्ती वाली पीपली, मैं जीव बत्ती राखूं। ओ, ओ, पारसन पीपली, पूजा पीपली नेड़ो तो मारी पूजा कर लिया करो दे। मारी बींदनी ने देखो, बावळिया इत्ता उबा, खेजड़ी उबी, जको नी बाढ़े। पण आ कई करूं ने पीपली रे यार, क्यों पड़ी? तो आई चौकी है, हाँ, की आई जे। तारो माथो तो खराब नी है बींदनी, हैं? मैं थने ना देऊं, इने घाव मती घाल, टच मत कर। तो ई लगे, लागे जको कई। लागे? तो? लागे क्यों कोनी? आ किने कही? किन कही? हैं? किन? कीं भड़की ने ईरो कोई लागे कई जो ईरो बळी। थने ठोकूं तो थारा माँ बाप पक्ष का आवे। ओ दरखत है। हैं? इने जीव कोनी? तो जीव कोनी तो पूजा कई काम कराओ, मारी करो थे। पूजा पीपळी है, पीपळी। थे मारी करो, मैं पीपळी की जोड़ी डालूं, करो मारी पूजा। थारी पूजा करूं? हाँ, करो। मुंडो दिखे थारा पूजा देड़ो? ईरो मुंडो कठे दिखे थाने? ईरो मुंडो तो सब जगह दिखे। कोनी दिखे? हाँ, ईरे में दो लोटा पाणी घालूं नी, तो आगे भगवान रे घरे मुक्ति मिली। और थने पाणी पाऊं, तू कोई भगोड़ी है, कोई टूटोड़ी है, थारे पग कोनी। हाँ, तो पाणी मत पाओ, रोटी जिमा देवा। किने? मने। रोटी तो तू खुद ही बणा जीम ले। पाणी पावे ना, ना, पाणी पावे ना, राम जाणे। पूजा न्यारी करे, कदी मारी करी हो दिया बत्ती। आ थारी दिया बत्ती कानी करूं, जीवती री। तो जीवती री, जीव तो यही री कई काम करो, इन बाट दूं, ईरो बळीतो कर दूं, बस ईरी दिया बत्ती करी छो। मारे बळीता रो नाम नी लेणो घड़ी घड़ी रे मायने। और पूजा करूं थाणी। तू किसी देवी है, तू कोई भागोड़ी टूटोड़ी है जो थारी सेवा करूं। हमें सेवा री उम्मीद मैं थाणी थारे कनु राखूं तो भारी। पीपळी की भागोड़ी टूटोड़ी है, रखिया पग टूटेड़े। ईरे पग कोनी, ओ तो एक जगह खड़ियो दरखत है। खड़ियो दरखत है। हाँ। मैं एक जगह आज खड़ी रे मोटी। खड़ी रे। मारी करो बेलम बेल। मैं कब देवी नहीं हूँ, मैं हेमा देवी हूँ, हेमा देवी। हेमा देवी, हेमा। मुंडो देखो ने, मुंडो, मुंडो। हैं? मुंडो काई देखो? हाँ। हेमा देवी। बा, ओ ही क्यों? काम करने नी नीत नी है, नी के मारी सेवा करो। तो करो। मने रोटी खड़ाओ, मने पाणी पावो। दो चार सोट कोनी देऊं थारे मोरा रे माय। सेवा करो। होट कई बावरा दो जो होट देऊं। बात करो थे सोट ठोकणा री। क्यों करो सोट ठोकणा री? रोटी जिमार मैं खुद जिमूं, थाने मैं ही घालूं। आ बात भूल जाओ मत, मुंडो ना हमारे बात करो, हमारे। क्यों हमारे ने बात करोड़ी मारे तो? तो? खराब बात करूं कोनी मैं तो। ठोक। हाँ। नी थे पर मने केवो के मारी पूजा करो, मने रोटी खड़ावो, मने पाणी पावो, चल दो चार होटा कोनी ठोको? होटा ठोको, हैं? ठोको पीपळी रे। पीपळी, पीपळी तो पूजा वास्ते ही होवे। तो हेमा देवी भी पूजा वास्ते ही है। हेमा देवी। हेमा देवी। पाणे वास्ते, आराम करने वास्ते, हेमा देवी को काम करने वास्ते। तो आराम ही करे है नी, किसो भारो लावे है बकरो? तो बकरो नहीं लाऊं तो झाड़ू पोछा तो करे जो रोटी तो झाड़ू पोछा करे तो थाने चोखो लागे ना, करो मत करो। अन रोटी? रोटी भूख लागे तो करो, नहीं तो मत करो। अच्छा, हाँ। भूखा मारो थे बणा जीमो हो के बच नहीं तो थाने भावे तो थाने खुद ने करनी जरी। मैं जीमाऊं थाने। हैं? तो बस ऐसा थोड़ी करो, रोटी सब्जी करूं, झाड़ू पोछा करूं। मत कर। घर में भूंडो लागी, लोग नाक माथे ठोकी। क्यों ठोकी? के लटोड़ी बहू बैठी घर में। हेमा देवी रे नाक माथे ठोकी। ओ, हेमा देवी, थारे मुंडे केवणो देवी पच्ची कोनी बणे। हाँ, थारे तो कई है, लड़ना रो चाहिए बाई और काम रो चाहिए नी करना रो चक्कर। जब हेमा देवी होगी, पूत रो देवी होगी। हेमा देवी हूँ मैं। हाँ, जचा तो ठीक है, नहीं जचा तो की कोनी हूँ, मारे हेमा देवी हूँ। पीपली, पीपली करो। ए, आगे तू, थाने कुण केवे पीपले कने आवणा? कुण के? मैं तो एक भलाई होती, भलाई रो तो जमानो ही कोनी। हैं? अब ये आई है, सेवा मारी करो। क्या कर देवा? ये ओ हेमा देवी है। थारे मुंडो दिखे सेवा कर दे रो। हैं? आ तो पीपले गांव गालियो मारे। ए, मैं मारे सुबह पूजा पाठ करूं और बड़े पूजा करा। तो शाम ने मारी कर दीजिए, सुबह पीपली देवी री कर दीजिए, शाम ने हेमा देवी री कर दीजिए। कल्याण बहु हो जाए थारो शाम ने। सुबह पीपली री कर दीजिए, शाम ने हेमा देवी री कर दीजिए। कल्याण मुक्ति कोनी मिलेला थाने और आसान। हाँ, मुक्ति नी मिली। थारी सेवा करिया तो मुक्ति कठूं मिली? क्या भाई मारी सेवा करिया मुक्ति नी मिली, ना काई काम? तो मुक्ति पीपली री सेवा करूँ नी, मुक्ति मिली। तो मुक्ति मिले कई है, मुक्ति हो कई मिलो, मुक्ति मिलो की कोनी, और मुक्ति मिले तो ना होवे, मुक्ति नहीं मिली तो ना नुक्ति मिली। हाँ, थारी पूजा करिया तो कोई मुक्ति मिले, कोई नुक्ति मिले। हाँ। और थारी तू अपने आप ने पाप रे मायने क्यों डूबे? कई डूबियो मैं? पीपली रे मायने गाव गाली पाप में डूबे। तो मन तैरनो आवे। तैरनो आवे? हाँ। वो विण वो तैरी जे कोनी। कोनी। कीड़ा रे कुंड में पड़े। कीड़ा रे कुंड में, कीड़ा रे मन में यहाँ, यहाँ कार तैरने आवे मन। की कोनी आवे तैरनी? लोग पीपली री पूजा करे, तू गाव गाल ले। क्यों तू पाप रो नरक ओढ़े माथे, मने बता। पाप रो नरक ओढ़ियो, मैं तो ओढ़ेड़ी लाल चूरड़ी, मारे तो फूट री। लाल चूरड़ी? हाँ, थारी दिखे लाल चूरड़ी। आ दिखावटी लाल चुंदरी है, पण आ पीपली रे घाव गालिया नी, पाप रो कुंड ओढ़े तू माथे। कुंड? हाँ। ए, मैं तो उठाया कोनी, फोटा रो कुंडा ने देखे तो उठाया आना कुंडा। किने? तो? फोटा रो कुंडा में पाप कोनी लागे, लेकिन पीपली रे घाव गालिया पाप घणो लागे। अच्छा। इता धर्मात्मा मिनख हो, मत क्यों छोटो मोटो धर्म काई करो, बड़ो बड़ो धर्म करो। तो बड़ो धर्म काई वे? करूं मारे। नहीं, बड़ो धर्म ही आवे। हाँ। मैं तो क्यों, हाची बताऊं नी थाने, बड़ो धर्म करनो वे तो मर जो, मर जो नी, पछे शरीर बाळां कोनी। हाँ। बच्चों को मैं जंगल में छोड़ दी। हाँ, शेर, मगरमच्छ, कीड़ा, मकड़िया, कीड़िया, हेंग जड़ा खाई जन, किता रो पेट भरीजी, कितो धर्म थाने। थारो मुंडो देख, हैं? थारे शर्म नी आवे? थारे मुंडा में जीभ में आटो नी आवे, बोलती जा। आटा मन, हैं? धर्म रो मार्ग बताऊं। धर्म रो मार्ग तू बतावे। तो? हैं? तू तो यूं कोनी बता, तू धर्म रो मार्ग बतावे। मर जावो, थाने कीड़ा खाई। देखो, धर्म रो मार्ग बताओ। अरे बीनणिया, दिन हो थाने, भलो ही हो थारी मात पिता ने जन्म जो थाने जन्म दियो। हाँ। हैं? देखो तो खरी। ओ, मुंडो देखियो, हेमा देवी रो मुंडो देखो, रींगणो जड़ो नाक है। ए, चिड़ी री चोंच जड़ो मुंडो है। चक, चक, कितनी फूटरी बोले। थे मर जावो, जंगल में फेंक देवां, थारे कुत्ता खाई, शेर खाई, हैं, अरे गजा खाई। अरे लारे नुक्ति करां नी, बा खाओ। हाँ। हेमा देवी रा माइन, पेट रा माइन, जे थांकी नुक्ति गई तो कितो धर्म होयो, हाँ, आंतड़े आशीष देऊं वो तो। मर जाओ करनी। तू मर जा। मारे तो धर्मादो करनो कोनी। हाँ, धर्मादो करनो कोनी। मने मरना रो इतो होचे थू, हैं? ओ करूं, नुक्ति खाऊं, मुक्ति खाऊं, जूता खाऊं, राबड़ी खाऊं, हेडो काटूं। इतनी बात करे तो दांतलो है थारे हाथ में, गऊं तो बाढ़ ले। गऊं? हाँ। गऊं रो काई बाढ़े? बाढ़े गऊं। अरे एड़ो सा तो गऊं वनी कोई कम चीज नहीं है, मैं पीपली बाढ़ सकूं तो गऊं कोनी बाढ़ सकूं? हाँ, पीपली बाढ़ सके, गऊं बाढ़ सके। हाँ, तो बाढ़ जद तू अब गऊं बाढ़ ही जा। हाँ, बाढ़ दो। हाँ, लेकिन जे मरी जो बेगा। हाँ। धर्मादो काम। हाँ, थारे वास्ते नुक्ति बढ़ाऊं। देखो, बीनणी ने शर्म आवे। हैं? पीपली मैं तो पूजा करूं, और पीपली बाढ़न आई। और बोली जो देखी, हाउदी मर जाओ, जो थाने चीज खाई, कुत्ता खाई, वो खाई, मैं नुक्ति खाऊं। ए राम जी, रखी पड़े वो है, थारे मोटा मोटा प्लास्टिक का। ए, शर्म नहीं आई ने थोड़ी नहीं, थाने खावाला। ए भगवान जी, दिन दो खोड़ बीनणिया ने, मैं तो कहूँ जी, गऊं बाढ़ दे।